ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं
सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं
కలికల్మషనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం దోషవర్జితాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం మహాపాతకనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం సర్వపాపహారిణ్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం పాపారణ్యదవానలాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం కలికల్మషనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం దోషవర్జితాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం మహాపాతకనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం సర్వపాపహారిణ్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం పాపారణ్యదవానలాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం కలికల్మషనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం దోషవర్జితాయై నమః. ఐం హ్రీం శ్రీం మహాపాతకనాశిన్యై నమః. ఐం హ్రీం శ్రీం
ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं
पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहारिण्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं पापारण्यदवानलायै नमः। ऐं ह्रीं श्रीं कलिकल्मषनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं दोषवर्जितायै नमः। ऐं ह्रीं श्रीं महापातकनाशिन्यै नमः। ऐं ह्रीं श्रीं
కలికల్